कोन सुर बाजों मैं तो घुनही बसुरिया। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी मा गा, हाथी रोवय हाथीसारी मा। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी मा गा। मोर पिता के नाम रामेश्वर प्रसाद साहू हे, वो एक शिक्षक हे। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम हे लक्ष्मीकांत सिन्हा और आप मन देखत हावो एलके सोनवानी। और अभी हमन जवैया हावन बकली, हमर बहन आराध्या साहू जी के घर में, जो बहुत ही जबरदस्त पंडवानी गायन करथे। तो चलो कंटिन्यू बने रहो ये छोटे से वीडियो में। संगवारी हो, अभी हमन ग्राम कुहकुहा में पहुंचे हुए हावन। अब हमला यहाँ से सीधा जाना है। त संगवारी हो, अभी हमन ग्राम बकली में पहुंच चुके हावन। अब हमला ये पता करना है कि बहन आराध्या साहू के घर केते पास में है, तो चलो चलथन। भैया, आराध्या साहू के घर केते पास में है? हाँ। हाँ, धन्यवाद भैया। हाँ, हाँ। हाँ, धन्यवाद भैया। संगवारी हो, ये सामने में जो घर दिखाई देवत हावे, ये हरे बहन आराध्या साहू जी के घर। तो चलो घर के अंदर में हमन एंट्री करथन। चलो। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं अपन बहन आराध्या साहू जी के घर और देख सकते हो बहन के घर कुछ इस प्रकार से हावे। तो संगवारी हो, ये करा देख सकते हो बहन के बहुत सारा जो है अवार्ड भी माढ़े हुए हावे कुछ इस प्रकार से। तो चलो संगवारी हो, इंटरव्यू के सिलसिला ला स्टार्ट करथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ में हावे आराध्या साहू, जेकर से आज हमन ह गोठ बात करबो। तो बहन, सबले पहला हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। धन्यवाद भैया। और सबले पहला आप मन छोटे से परिचय दे के प्रयास करते हो। मोर नाम आराध्या साहू हरे, मैं बाल पंडवानी गायिका हरों अउ मैं कक्षा 7वीं में पढ़थों। और अपन माता पिता के नाम भी बताए के कोशिश करते हो और का काम करथे ओला बताते हो। मोर पिता के नाम रामेश्वर प्रसाद साहू हे, वो एक शिक्षक हे। अउ मोर माता के नाम दामेश्वरी साहू हे, जेहा वहू शिक्षक हरे। और आप मन पंडवानी कतेक साल से गात हो? मैं ह पंडवानी 4 साल से गात हूँ, 4 साल पहली से गात हूँ, जब मैं कक्षा तीसरी में रहे हूँ ता। और अभी कितना साल चलत हे? मोला अभी 12 साल चलत हे। और कौन से क्लास में हस? मैं कक्षा 7वीं में हूँ। कौन से स्कूल में पढ़थस? केंद्रीय विद्यालय कुरुद। कुरुद। जब शुरुआत में जात रहे हो तो वो समय के कार्यक्रम में कोई झिझक रहिस या शुरुआती दौर कैसे रहिस, ओला बता दो। मैं ह जब पहली प्रोग्राम दे हूँ त मोला झिझक रहिस कि मैं कैसे बोलहूँ या कैसे करहूँ कहिके। ओकर बाद जब मैं मंच में चढ़े हूँ त मोला आगे समझ कि कैसे बोलना है या फिर अउ मोला डर नहीं लागिस। और आप मन पंडवानी कौन कौन से विधा में गाथो? मैं ह पंडवानी ला कापालिक शैली में गाथों। और हमर दर्शक मन के बीच में पंडवानी ला सुना के प्रयास करते हो। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी मा गा, हाथी रोवय हाथीसारी मा। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी मा गा, हाथी रोवय हाथीसारी मा। ये देरानी रोवय महलो मा दीदी, ये देरानी रोवय महलो मा दीदी, मोरे राजा रोवय दरबार मा, दरबार मा रामा जय हरी। सारी सेना इकट्ठा कर अउ प्यार के साथ चर्चा करत हवय काका। अरे सब काम तो हो गए, पर नगर द्वारिका में अभी तक ले खबर नहीं पहुंचे। राजा दुर्योधन अपन भवन में बैठे रहे, बैठ के चारों तरफ पर सेना मन ला कथे कि सब तो सही में आ गए हैं, पर हे कुरुपति, द्वारिकानाथ में खबर दे देना। त आप एक काम करो, आज ही निकल जाओ और न्योता दे के भगवान कृष्ण ला आ जाओ। बहुत बढ़िया। और गायन के साथ वो आप मन ला का करना है? मोला गायन के साथ प्रशासनिक पद में जाना है बड़े होकर। और तोर फेवरेट गायक गायिका के नाम बताते। मोर फेवरेट, वैसे तो सब गायिका अच्छा है, लेकिन फेवरेट में जैसे कि लता मंगेशकर है और कविता वासनिक है, ये मन मोला बहुत प्रभावित करथे। आप मन के फेवरेट गायिका के एक बार गाना ला सुना देते। कोन सुर बाजों मैं तो घुन ही बसुरिया, कोन सुर बाजों मैं तो घुन ही बसुरिया। सुनी जे लाई जावे होवे गा मतरिहा। कोने सुर बाजों मैं तो घुन ही बसुरिया। और आगे जाके वो का करना चाहत हो, गायन ही करना है या कुछ वो करना चाहत हो? मैं गायन के साथ साथ, वैसे तो मोर रुचि बहुत ठन में है, लेकिन मैं प्रशासनिक पद में जाना चाहत हूँ। और आप मन पंडवानी कहाँ से सीखे हो? जब लॉकडाउन में हमन घर में बैठे रहे, त मोर दादा दादी मन मोला महाभारत के कहानी सुनाए। अउ उही में मैं हा टीवी में देख के जब सब झन सुने पंडवानी ला, तीजन बाई जी के पंडवानी ला, त महू देखों कसन में, त ओ मोला बहुत प्रभावित करिस। अउ इसन इसन में मैं हा आगे बढ़ते गए। और शुरुआती मंच कहाँ रहिस, ओला बताते हो? शुरुआती मंच मोर हा सिंधौरी खुर्द रहिस हे। अब तक आप मन हा कतेक मंच मार चुके हो? अब तक मैं हा 200 से अधिक मंच ला दे चुके हूँ। और हमर दर्शक मन ला का बोलना चाहत हस? मैं दर्शक मन ला यही बोलना चाहत हूँ कि अपन कला संस्कृति ला मत छोड़ो, कला संस्कृति ला बरकरार रखो। अउ ऐसने ही हमर जैसे पंडवानी है, पंडवानी विधा हो गए, अउ भर्तृहरि है, ओला आगे बढ़ाए के प्रयास करो। और हमर चैनल के बारे में का बोलना चाहत हस? एलके सोनवानी चैनल ला आप ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करहू अउ शेयर करहू, काबर कि ए भैया के पहला वीडियो हरे। संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दू, और ऐसने एक नया कलाकार के साथ और मिलथन।